राम राम सा, आप सबरो स्वागत है आपरे यूट्यूब चैनल देविका चौधरी पर। तो आज मैं थाने इण वीडियो रे मायने बताऊंला कि सीना 50 री कुर्ती रे चौखट पर मगजी आपां ने किकर लगाणी है और इण मगजी रे मायने सलवट बिल्कुल नी आणा चाहिए और कोणा किकर बणावे, तो आपने मैं दो ट्रिक बताऊंला। तो अब आपां सबऊं पहला काई करो, जको आपणा मगजी रे ऊपर गुणो लागोड़ो है, इने आपां नकून फोल्ड करनो है। जो अपणे फिंगर है, इण फिंगर नकून और आधा इंच अपणे जो अपणे कुर्ती रो लारलो भाग है, उण लारला भाग रे माथे आपां शुरू करां, लारला पार्ट माथे आ मगजी लगाणी। अबे जो देखो मैं नकून इने बढ़िया फोल्ड कर दी हूँ। एन अबे जको अपणा गुणा रो वो धागो है, उण धागा ने अपन मशीन ने हत्थी रे नीचे राखणो है, एन पछे बरोबर में अपन सिलाई करनी है। तो मैं थाने एक बार बता दूं कि अपन गुणो इण टाइप अपन काढणो है, एकदम पाइपिंग की तरह। तो आ कुर्ती री चौखट माथे मगजी लगाणी मैं थाने बताऊंला, एन कुर्ती री चौखट माथे कोनो किकर बणावे, तो आपने इण वीडियो रे मायने दो बात है, तो दोनों ही आपने ध्यान नूं देखणो है। तो अब अपन जको कुर्ती रो कोनो है, अब ध्यान नूं देखजो, ताकि थाने भी ध्यान पड़ सके, एन थाने सिलाई रे मायने कोई भी दिक्कत नी आवे। तो अब मैं इने काई करूँ, जको आपां इने बाहर निकालां, अब इने कैंची धागा ने तोड़ लेवां, काट दियो कैंची। अब मैं इने आधा इंच छोड़ियो, तो आपां इने पाछो इने लारली साइड पाछो इने आपां कुर्ती कोना ने मोड़ो, एन पाछे आपां सिलाई बंद करी, उठूं आपां सिलाई पाछी शुरू कर लेवां, सिलाई लगाणी। तो आपां पहला इने सुई ऊं दबा दां आपां इने कुर्ती कोना ने। अब आपां पाछो इने हल्को सो आपां ने कुर्ती री चौखट ने खींचणी है और हल्की सी आपां ने मगजी ने खींचणी है। तो अब आपां इने पहला सीधो कर लां, यानी इने मगजी ने बढ़िया फोल्ड कर लां हाथ हूँ, पछे आपां इने कुर्ती री चौखट माथे आ मगजी लगाणी शुरू करां। तो अब थे देख सको, इण माथे मैं बिना सिलाई करियो कोनो बणायो, तो कोनो देखो कितो बढ़िया बण्यो है। एन पछे बाद मायने इण कोना माथे आपां तिरछी यूं सिलाई कर लेवां। तो मैं इण वीडियो रे मायने थाने कुर्ती रे कोना बताणा दो तरीका रे बताऊंला। तो दोनों तरीका थाने जको सही लागे, वे थे कुर्ती री चौखट माथे कोना बणा सको, जको भी आपने आसान लागे। तो अबे अपणे वो एक तो दूसरो कोनो, अब इने आधा इंच अठो छोड़नो है, अपन इंच टेप ऊं आधा इंच छोड़ देणो, क्योंकि मैं रात दिन सिलाई करां तो म्हारे भी ध्यान है कि अपन इतो ही छोड़नो है कपड़ो। अगर थे नया नया सीखो तो थाने आधो इंच इण कपड़ा ने छोड़नो है, एन कैंची ऊं धागा ने काटने अपने इण कुर्ती ने पूरी बाहर लाणी है। अब अपन काई करनो है, इण कपड़ा ने जको कुर्ती कोना ने नी, इने मोड़ लेणो अपने। एन अब अपन इने 1 इंच अपन फोल्ड कर देणा है, अपणा आधा आधा इंच रे मायने अपन इने सिलाई लाग जाई। तो अबे जको मैं नकून आपने बताऊँ, अंगूठा नकून, इने अंगूठा, तो अपन ने अठो तिरछी सिलाई बाहर लाणी है। तो अठो मैं तिरछी सिलाई बाहर ले आऊँ। अब अपन इने कैंची धागा ने काट देवां। तो ओ अपन देखो, एक तो सिलाई लगाने ने कोनो बणायो हूँ और एक वो पहला बणायो वो बिना सिलाई रो कोनो है। अब इण कोना रे बीचों बीच अपन इने कुर्ती री चौखट रे कोना ने दबा देवां, एन पाछे जठूं सिलाई अपन बंद करी, वठे हूँ अपन सिलाई पाछी शुरू करनी है। तो अपन ने चौखट ने हमेशा खींचड़ी राखणी है और मगजी ने हमेशा लूज राखणी है, यानी हल्की हल्की लूज राखणी है। तो आप देखो कितो बढ़िया कोनो बण तैयार हुयो है, एन गुणो ही है अपणो पाइपिंग की तरह निकल तैयार होवे। तो ओ आपने सीना 25 री कुर्ती रे माथे चौखट माथे आ मगजी लगाणी हो, थाने वीडियो केड़ो लागो है। तो अबे अपणे लास्ट वालो कोनो, तो काफी म्हारी बहना कभी कमेंट करे कि जीजी ओ लास्ट वालो कोनो किकर बनानो है, तो आज मैं थाने इण वीडियो रे मायने तीसरो कोनो भी बता दूं। तो सबऊं पहला अपन जको मगजी रो गुणो है, इण गुणा ते अपन आन रुक जाणो है। अब अपन रुकगा तो अपन काई करनो, सुई ऊं जको इण कोना ने दबा देणो। एन अपन हथी ने ऊपर कर एन पछे अपन इने थोड़ो सो कपड़ा ने हल्को सो तीखो तिरछो मोड़नो है। पछे इने अपन तिरछी सिलाई बाहर लाणी है। तो अठू मैं तिरछी सिलाई एक दो बार पाछी इने सिलाई कर, दो तीन बार अपन सिलाई कर लेणी इने पक्की सिलाई। पछे अपन इने तिरछी देखो मैं सिलाई कर ली हूँ। तो मैं थाने दिखाई दूँ कि देखो लास्ट वालो कोनो अपन कितो बढ़िया बणन तैयार हुयो है। एना लास्ट वाली सिलाई। अब जको पहला पोत कोनो बनायो कुर्ती रो बिना सिलाई रो, तो अब अपन काई करनो, अठू बरोबर में पकड़नो है। एन अब अपन जठू सिलाई बंद करी, उठू अपन सिलाई बाहर लाणी है तिरछी। तो ओ अपन बिना सिलाई रो हो कोनो, अबे अपन इण माथे सिलाई कर लेवां, जणा अपन ओ कुर्ती रो कोनो बणन तैयार हो जाई। तो आप देख सको, जको थाने जको दो कोना बताया मैं, उण दोनों कोना में थाने सही लागे तो वो थे बना सको। अब आपां इण माथे सिलाई कर लेवां। तो मैं इण मायने उल्टे से नी करी हूँ, उल्टे से मैं इण वास्ते नी करी हूँ कि मारे कने तो 5 मीटर कपड़ो, सीना हो 25, सॉरी, 50 रो, तो सीना 50 और 5 मीटर कपड़ो, पछे प्लेटां वालो लहंगो तो और कुर्ती कांच ली। तो आप थे भी बताओ, इण माथे अल्ट्रेशन होवे नी। अगर आप अल्ट्रेशन करो तो आप अल्ट्रेशन कर सको, पण जितो कपड़ो रेवे नी उतो अपन सिलाई करनी चाहिए। तो अपने इण माथे पूरी सिलाई होयगी है, तो देख सको। तो ये अब कुर्ती रा कोना कितना बढ़िया बनन तैयार है, एन कुर्ती री चौखट माथे भी मगजी इतनी बढ़िया लगन तैयार है। अगर थे अल्ट्रेशन नी करो तो आपने 2 इंच री मगजी कटिंग करनी है, एन अगर थे अल्ट्रेशन करो तो आपने 2.5 इंच री मगजी काटनी है। तो अब आप रा हामी यो वीडियो है, कितो बढ़िया आपरे गुणो निकलियो है पाइपिंग की तरह, एन इतो भी बढ़िया अपने कुर्ती चौखट माथे कोना बनन तैयार है। तो इण वीडियो रे मायने आप चार ट्रिक सीख्या हो, तो ये चारूं थाने केड़ाक लागा है। एक तो पहली तो अपने कुर्ती चौखट माथे मगजी लगानी, दूसरा अपने तीन तरह का कुर्ती कॉर्नर बनाना। तो थाने आसान लागा है तो वीडियो ने लाइक कर दो एन शेयर कर दो। देखो भाई बहन, वीडियो बनाना में बहुत मेहनत पड़े, पण आपने देखना में टाइम नी लागे, जितो मने बनाना में टाइम लागे। पछे यूट्यूब माथे अपलोड करना में बहुत टाइम लागे। तो आपरे एक लाइक, शेयर और कमेंट ही हमें सपोर्ट देवे एन अपन आगे बढ़ावे। तो आपरो प्यार और सपोर्ट हमेशा बनाए राखजो एन वीडियो ने धक्के धक्के शेयर करजो। तो नेक्स्ट वीडियो में आप भले मिलां, जब तक आप सबने राम राम सा।